अस्सलाम वालेकुम नाज़रीन, खबर शामिल कहीं पे नज़रवाह खां नज़रवाह भरसा कायम कदीमी कब्रिस्तान मसमार थियण लॻो। इंतज़ामिया के बि उपा न वरिता। इलाइक़े वासियुनि जो एहतजाज। वधीक तफ़सील मालूम करण लाइ लाइन ते मौजूद आहे अब्दुल अज़ीज़ लाशारी। जी अब्दुल अज़ीज़, तफ़सीलन खां आगाह कजो। जी बिल्कुल, मां के ॿुधाईंदो हलां त नज़रवाह भरिसां क़दीमी क़ब्रिस्तान मिसमार थियण लॻो। इंतज़ामिया के बि उपा न वरिता। इलाइक़े वासियुनि जो एहतजाज। नज़रवाह नाले सां क़दीमी 50 साल पुराणो क़ब्रिस्तान ठुलकंद कोट रोड भरिसां वाक़िअ आहे, जॾहिं त हुन क़ब्रिस्तान जे सार संभाल न थियण, चौदीवारी न हुजण करे धनारनि पारां क़ब्रिस्तान जे विचों लंघ ठाहे छॾी। तारीख़ी हैसियत रखंदड़ क़ब्रिस्तान भरिसां हिकु वाह हलंदड़ आहे। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त वाह जे कपर ते क़ाइम क़बरूं ड्राहण लॻियूं ऐं ड्राहण सबबि केतिरनि ई क़बरनि जा कफ़न बेबार निकिरी आया। ॻोठाणनि मोहम्मद अमीन लाशारी, अब्दुल मालिक लाशारी, अब्दुल रशीद लाशारी ऐं अली हसन बलोच ऐं ॿियनि जो चवणु हो त केतिरा ई भेरा एहतजाज कयोसीं। काफ़ी भेरा DC कश्मीर खे दरख़्वास्तूं पिणु ॾिनियूंसीं, पर हिन महिल ताईं इंतज़ामिया तरफ़ां असांजे प्यारनि जे क़बरनि खे मिसमार थियण खां बचाव लाइ के बि उपा न वरिता आहिनि। हिननि सिंध हुकूमत DC कश्मीर खां मुतालबो कयो त क़ब्रिस्तान खे चौदीवारी ॾियारे क़ब्रिस्तान खे मिसमार थियण खां बचायो वञे। जी वॾी महिरबानी अब्दुल अज़ीज़ लाशारी, तफ़सीलन खां आगाह करण ते।